पार्टनर हाल बा। ठीक बा बैठ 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 कहाँ रहे इतना दिन से बैठ बैठ बैठ। तो कुछ फायदा के बात बताओ यार। अच्छा फायदा के बात सुनबे हो तो सुन सुन ना है हो। बीड़ी पियला से नो फायदा आ सिगरेट पियला से दू फायदा। तो कौन फायदा है तो कौन फायदा। चाहे दामा हो चाहे खांसी आ खांसी भइला से नो फायदा आ दामा भइला से दू फायदा। कौन फायदा। चाहे हफबो आ चाहे मर जेबो। तो हाफला से नो फायदा आ मर गइला से दू फायदा। तो कौन फायदा। चाहे जला देहल जइबो आ चाहे दफना देहल जइबो। दफना देला से नो फायदा आ जला देला से दू फायदा। तो कौन फायदा। चाहे नाइट्रोजन बनबो आ चाहे फॉस्फेट बनबो। तो नाइट्रोजन बनला से नो फायदा अब फॉस्फेट बनला से दू फायदा। कौन फायदा। चाहे खेत में डालल जइबो चाहे गोदाम में डालल जइबो। तो गोदाम में डालला से नो फायदा आ खेत में डालला से दू फायदा। तो कौन फायदा। चाहे उपजब चाहे सूख जइबो। तो सूख गइला से नो फायदा आ उपज गइला से दू फायदा। कौन फायदा। चाहे मर्द खाई या चाहे मेहरारू खाई। तो मर्द का खइला से नो फायदा आ मेहरारू का खइला से दू फायदा। तो कौन फायदा। चाहे बेटी होई चाहे बेटा होई। बेटी भइला से नो फायदा आ बेटा भइला से दू फायदा। तो कौन फायदा। सिगरेट पी चाहे बीड़ी।